नमस्कार ओडियानी किचन रे आपण मानको स्वागत। आज आम पणस मंजीरू गोटे बहुत ही बढ़िया रेसिपी बनैबा। एही रेसिपी को आपण स्नैक्स हिसाब रे खाइ परिबे, नहले तो भात सहित एटा साइड आइटम भाबे मध्ये खाइ परिबे। एटा खाया पे बहुत ही बढ़िया लागि थाए। तेबे चलंतु आउ डेरी न करी आज रो रेसिपी स्टार्ट करबा। एही रेसिपी बनाया पे प्रथम देखंतु एठी मु किछि पणस मंजी को नै आइछि। पणस मंजी को मु एठी 2 फाळ लखाय करी ता ऊपर जो व्हाइट चोपाटा सेटा को मु सुखला सुखला एमती बाहर कर नैछि। एबे आमे मंजी को भल भाबरे टिके धोई नबा। मंजी को सब बेले पई एमती सुखिला चोपा छाड़ी सारिबा परे ही धोइबे, नहले मंजी लाळुआ हे जाय थाए आ काटला बेले हाथ कटि जिबार मध्ये संभावना थाए। तो एबे मंजी को भल भाबरे धोई सारिया परे ताको गोटे प्रेसर दे देबा। अल्प पानी आ अल्प लूण दे एटा को आमे मीडियम फ्लेम रे 4टा सीटी लगे नबा। तो एठी देखंतु पणस मंजी सिझि जिबा परे प्रेसर ठंडा हे जायछि। एठी मु प्रेसर को ओपन करी देखौछि। देखंतु पणस मंजी एठी केते बढ़िया से हमर सिझि जायछि। एही भली भाबरे ताको सिझै सारिबा परे एबे आमे ताको गोटे जगह को छाणी नबा। तो पणस मंजी सब को छाणी की ताको टिके ठंडा हवा पई आमे छाडी देबा। ठंडा होई सारिबा परे ही हमको एटा रेसिपी बनाय पई भलो सुविधा होई थाए। तो एठी देखंतु पणस मंजी सब को मु एमती छाणी नैछि। एबे ताको टिके ठंडा हवा पई छाडी नबा। पणस मंजी भलो से ठंडा होई जिबा परे एटा को हाथ रे एमती भलो भाबरे टिके चकटी नबा। तो एठी मु पणस मंजी को हाथ रे चकटुछि। आपण चाहिले एटा को मैशर रे मैश मध्ये कर परिबे। तो यही भली भाबरे पणस मंजी को देखंतु मु एठी भलो भाबरे चकटी नाही, एमती हल्का खंड खंड रखिकी चकटिछि। तो एबे चकटा हेतिबा पणस मंजी रे हमें दे देबा 2टी मीडियम साइज रो कटा पियाज। पियाज दे सारिया परे एठी मु 2 चम्मच बेसन दे देछि। एटा को आपण बिना बेसन ने मध्ये बनै परिबे। बेसन देले यार टेस्ट आउ टिके भलो होइताय। तो एबे अल्प दे देबा लूण, हाफ चम्मच टू टिके कम हळदी गुंड, अल्प टिके काश्मीरी लंका गुंड आ अल्प टिके करी पाउडर दे देबा। अल्प पानी दे एटा को आमे भलो भाबरे चकटी नबा। पानी एथिरे अधिक यूज करिबेनी, अल्प टिके पानी दे एटा को भलो भाबरे चकटी नबा जेमती एटा हाथ रे हमर शेप देई होतबो। तो एठी देखंतु एटा को भलो से चकटी छारिबा परे एमती गोटे छोट बॉल शेप रो आनी ताको एटा को हाथ रे हल्का प्रेस करके एमती गोल कर दबा। तो एही भली भाबरे बरा किबा टिक्की जहा भी आपण एटा को कहि परिबे। एही भली शेप रे एटा को बनै नबा। एठी म आ गोटे बनै के आपन को देखाइ दोछि। देखंतु तो एही भली भाबरे सबतक बरा को आमे बनै नबा। एठी देखंतु हम सबतक बरा बनि के रेडी हे जाइछि। एबे आमे गैस रे बसे दबा गोटे तावा गरम हे जिबा परे सेतरे अल्प तेल पके दबा। तेल को खड़िका साहाय्य रे एमती सब आडे टिके भलो भाबरे स्प्रेड कर नबा जेमती हमर बरा सब तळे लागिबोनी। तो तेल गरम हे जिबा परे आमे रखिथिबा बरा सब को एमती गोटी गोटी करी थोय दबा। बरा को एकाथरे अधिक देबेनी। एठी देखंतु मु 4टी लेखाय बरा देकी एटा को फ्राई करछि। बरा को देई सारे परे गैस रो फ्लेम को मीडियम रे रखिबे। किछि समय गला परे ताको आर पटु को आमे उल्टै दबा। तो एही भली भाबरे एटा को आमे एपट सेपट करी भलो भाबरे फ्राई करिबा। गैस रो फ्लेम को आदम भी हाई करिबेनी, नहले बरा सब भितरु कंचा रहइबो आ ऊपरटा पोडी जिवो। तो एही भली भाबरे मीडियम फ्लेम रे फ्राई करिया परे बरा सब जेतले भलो से फ्राई हे जिवो ताको आमे गोटे जगह को बाहर कर नबा। सेम प्रोसेस रे हम बाकी तक बरा को मध्ये सेमती फ्राई कर नबा। तो एठी देखंतु सबतक बरा हमर फ्राई हे जाइछि। एही बराटा ऊपर क्रिस्पी आ भितरु सॉफ्ट हे थाए, खाया पे बहुत ही टेस्टी लागि थाए। एठी बनि के रेडी हे जाइछि हमर पणस मंजी बरा किबा पणस मंजी टिक्की मध्ये एटा को आपण कहि परिबे। तो आज रो ए रेसिपी आपन को केमती लागिला मते कमेंट जणाइबे। भलो लागिथिले लाइक शेयर सब्सक्राइब करिया पे आदम भी भूलिबेनी।